बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम व्यूअर्स। आऊं आहियां डॉक्टर फारूक टालपुर। तव्हीं ॾिसी रहिया आहियो प्रोग्राम बहरान क्लिनिक। प्रोग्राम जी शुरूआत भिटाई साईं जे अमर सिट सां कंदासीं त अघा ई सघा थिया जे वेठा वटि वेझनि। व्यूअर्स, गुज़िरियल कुझु सालनि खां असां हिकिड़ो इस्तिलाह ॿुधंदा अचूं पिया, क्लाइमेट चेंज। क्लाइमेट चेंज जा जेके असरात आहिनि पूरी दुनिया ते कहिड़े क़िस्म जा पिया आहिनि ऐं ख़ासि तौर ते क्लाइमेट चेंज जे करे जेको सिहत जो हवालो आहे उन हवाले सां असीं ॾिसंदासीं त क्लाइमेट चेंज जे करे कहिड़ियूं बीमारियूं हिन क्लाइमेट चेंज जे करे आयूं ऐं उन जा असरात कहिड़ा रहिया। गॾोगॾु असां इहो बि ॾिसंदासीं त इन क्लाइमेट चेंज जे करे जेके बीमारियूं आयूं आहिनि उन्हनि ते असां कहिड़े तरीक़े सां कुझु जेके प्रिवेंटिव मेयर्स आहिनि या बचाव जा उपाउ आहिनि उहे वठी असां इन बीमारियुनि खां पंहिंजे सोसाइटीअ खे, पंहिंजे सोसाइटी में रहंदड़ माण्हुनि खे अवेयरनेस ॾेई उन्हनि बीमारियुनि खां बचाए सघूं था। सो अॼु इन हवाले सां गुफ़्तगू कंदासीं त क्लाइमेट चेंज आहे छा, क्लाइमेट चेंज जे करे कहिड़ा असरात पूरी दुनिया ते पिया आहिनि ऐं ख़ासि तौर ते सिहत जो हवालो क्लाइमेट चेंज जे करे कहिड़ो आहे ऐं कीअं उन्हनि बीमारियुनि खां असां पंहिंजो पाण खे बचाए सघूं था। अॼोके प्रोग्राम में गुफ़्तगू करण लाइ जेका महिमान शख़्सियत आहे उनजो तारुफ़ तव्हां सां कराए छॾियां। अॼु असां सां गॾु आहिनि कम्यूनिटी मेडिसिन जा प्रोफेसर, इसरा यूनिवर्सिटी में पाण कमु कनि था ऐं गॾोगॾु पंहिंजो उन्हनि जो हिकिड़ो चैनल बि आहे सोशल मीडिया ते जिन ते हू मुख़्तलिफ़ वक़्तनि ते इन हवाले सां अवेयरनेस ॾींदा रहनि था ऐं पाण डेफिनेटली छाकाणि त कम्यूनिटी मेडिसिन सां ताल्लुक़ु रखनि था त कम्यूनिटी मेडिकल पर्सनैलिटी बि आहिनि ऐं संदन नालो आहे डॉक्टर हुसैन बख्श कोलाची। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। मेहरान टीवी जा व्यूअर्स, तव्हां असांखे काफ़ी दफ़ा ॾिसी चुका आहिनि। तव्हांजे हिन प्रोग्राम खे जॾहिं असीं न बि हूंदा आहियूं तॾहिं बि असां परे पासे वेही शरीक थींदा आहियूं, घर में ॾिसंदा आहियूं, ॿाहिरां ॾिसंदा आहिनि ऐं आउं सम्झां थो त हिन जेका सिहत जे शोबे में माण्हुनि में जेतिरी अवेयरनेस या मुख़्तलिफ़ बीमारियुनि जे बारे में सवली सिंधी में जेतिरो ॿुधायो आहे, ऐं सम्झां थो हिन असांजे माण्हुनि ऐं पाकिस्तान जे माण्हुनि जे लाइ इहो हिकिड़ो बहितर खां बहितर वसीलो सिहत जी बहितरी जो आहे। ऐं तव्हांखे ॾस हुजे ऐं मेहरान टीवी जी मैनेजमेंट खे बि हुजे त प्राइम टाइम ते तव्हां हीउ प्रोग्राम कयो था। इन ज़माने में कि ॿिया प्रोग्राम हलणु खपनि पर तव्हांजो ऐं सम्झां थो दिस इज़ क्रेडिट गोज़ टू यू पीपल आर। न, इन में ऑफकोर्स सॼी ॿाहिरां टेलीविज़न जी मैनेजमेंट जो हिसो आहे पर सभिनी खां प्रायर जेका शइ आहे उहा आहे ॿाहिरां टेलीविज़न जो CEO साईं ग़ुलाम नबी मोराई साहिबु जिन जी काविशुनि ऐं कोशिशुनि सां हिन प्रोग्राम खे इन टाइम ते रखियो वियो आहे। असां डॉक्टर संदसि एप्रिशिएट बि कयूं था ऐं कंहिं हद ताईं मेहरान टीवी जे हिन प्रोग्राम खे असां मेडिकल कम्यूनिटी जी हैसियत सां ऐं सम्झां थो त वॾी क़दर जी निगाह सां ॾिसूं था। ग्रेट ऑनर हुसैन बख्श कोलाची साहिबु। प्रोग्राम ॾांहुं हलंदासीं पाण त पाण बीमारियुनि ते अचण खां पहिरीं हिन क्लाइमेट चेंज जे हवाले सां असांखे ॿुधायो त हिन क्लाइमेट चेंज आहे छा, नंबर 1। नंबर 2, क्लाइमेट चेंज जे करे जेके दुनिया ते असरात आहिनि उहे कहिड़ा आहिनि ऐं गॾोगॾु सिहत जे हवाले सां क्लाइमेट चेंज जे करे कहिड़ा असरात पैदा थिया आहिनि। ही तक़रीबन 1970-72 खां पोइ हिकिड़ो आयो आहे त मौसमियाती तब्दीली जे बारे में या जंहिंखे क्लाइमेट चेंज अंग्रेज़ी में चइजे थो उन जे बारे में कुझु थोरो ईअं महसूसु पियो थियो त इहे कुझु तब्दील थियनि पियूं ऐं पोइ इहो 80 आयो, 90 आयो, पोइ 2000 आयो। पर ही जेके 2-3 साल गुज़रिया आहिनि असांजा, यानी 22, 23, 24, इहे दुनिया जे जेका बि मालूमात आहे उन में इहे 2-3 साल गरम साल गुज़रिया आहिनि। यानी पूरी असांजी जेका मालूमात आहे उन में ही गरम साल गुज़रिया आहिनि। क्लाइमेट चेंज जो मुख़्तसर मतिलबु इहो ई थियो त गर्मी जो पद जेको नॉर्मल ज़मीन ऐं हवा में हुजे थो उन खां ई वधियो आहे। ऐं हिन वक़्तु जेको हले पई कॉन्फ्रेंस मुंहिंजे ख़्याल में बाकू में हले पई, उनखे COP29 चवनि पिया। उते तक़रीबन 200 खनि मुल्कनि जा सरबराह तक़रीबन 20 ॾींहं खनि थी विया आहिनि या 2 हफ़्ता थी विया आहिनि रुॻो इन ॻाल्हि ते आहिनि त इन गर्मी खे वधण खे
असां कीअं रोकियूं ऐं उन जा असरात जेके आहिनि उहे फसलनि ते, उहे असांजी समाजी ज़िंदगी ते ऐं ख़ासि तौर ते सिहत ते जेके आहिनि से वधीक पवण वारा आहिनि या पवनि पिया। जंहिंजो हिकिड़ो मिसाल हीट वेव्स आहे। अॻे हीट स्ट्रोक हूंदी हुई। हीट स्ट्रोक जो मतिलबु आहे हिकिड़े ॾींहुं गर्मी थी, ॿ ॾींहं गर्मी थी, पर जेकॾहिं सुबुह जो 24 कलाकनि में त केॾीमहिल उहो टेम्परेचर थधो थी वेंदो, केॾीमहिल उहो टेम्परेचर ॿिनि परनि जो वधंदो त वरी शाम जो थधो थी वेंदो। पर हीट वेव जो मतिलबु आहे त उहो टेम्परेचर 24 कलाकनि में उते जो उते बीठो आहे या अञा बि वधे थो, जंहिंजो मिसाल इहो आहे। ऐं ग्लेशियर जेके हीअ असांजे हिमालय जबल ते जेका बर्फ़ पई आहे उहा पगरणु शुरू थी वई हली। समुंडनि में जेको पाणी आहे उहो गरम थियणु ऐं मथे चढ़णु शुरू थी वियो हलियो। ॿोॾूं जेके आहिनि उहे तव्हां 2022 वारी ॿोॾ जेका तव्हां ॾिठी त उन में बरसाति ऐं उन पाणी ईअं लॻो पियो त आसमान मंझां कोई जंहिंखे क्लाउड ब्रस्ट चवनि था, यानी झुड़ फाटी पवण जो। त इहे सभु ऐं ओचितो ई जेके आहिनि असांजा ग्लेशियर्स जंहिंखे उहे गिलाफ चवनि था, ग्लेशियर लेक आउट ब्रस्ट हिकिड़ो अखरु अचे थो। उन ओचितो ई ओचितो बर्फ़ पगरणु शुरू थिए थी ऐं आसे पासे में ईअं हिकिड़ो पाणी जो हिकिड़ो समुंड ठही थो वञे या सर जंहिंखे लेक था चवनि या ढंढ था चवनि ऐं माण्हू खे भॼण ई नथी ॾे। ऐं इहे सभु जेके मौसमियाती असर आहिनि इन्हनि ॿिनि टिनि बीमारियुनि या 4 क़िस्मनि जो जेको साइंसदाननि बीमारियूं जेके आहिनि, पहिरियों नंबर आहे उहा आहे ओरोफिकल, यानी वात ऐं आंडनि सां जेका बीमारी थिए, जंहिंमें कॉलरा आहे, डायरिया आहे, डायसेंट्री आहे, टाइफाइड आहे। इहे सभई बीमारियूं वधणु शुरू थी वियूं आहिनि। जंहिंजो हिकिड़ो मिसाल टाइफाइड जो हैदराबाद में आहे, जेको अहिड़ो जरासीम पैदा थियो जो सॼी दुनिया जूं दवाऊं उन ते इस्तेमालु करे थका, तॾहिं बि उहो यानी उहो ख़तमु न पियो थिए, जंहिंजे लाइ पोइ हाणे वैक्सीन वग़ैरह उहा अची वियल। इहो त हिकिड़ो नंढिड़ो मिसाल हो। उन खां पोइ एक्सट्रीम वेदर कंडीशन्स जेके आहिनि उन्हनि खे ॾिसी करे ॿियो आहे असां वटि वेक्टर बॉर्न डिज़ीज़िस, जंहिंजो तव्हां अक्सर ज़िक्र कंदा रहियो, यानी उॾामदड़ जीत जेके आहिनि या जेके ॿिया इहे इंसेक्ट आहिनि, इन्हनि जे ज़रिए जंहिंमें मलेरिया, डेंगी, चिकनगुनिया, ज़ीका ऐं इहे बीमारियूं जेके आहिनि से तमामु तेज़ी सां पखिड़णु शुरू थियूं आहिनि। असां अॻे डेंगी जो कॾहिं बि एतिरो नालो कोन ॿुधो, हाणे त ईअं थो लॻे त मलेरिया ऐं डेंगी ॿई गॾु असां वटि हलनि पिया। चिकनगुनिया जो त बिल्कुलु ई असां जॾहिं तव्हां पढ़ंदा हुआसीं तॾहिं असांखे त कंहिं प्रोफेसर बि कोन पढ़ायो। हाणे जेको आहे सो चिकनगुनिया वारो जेको जंहिंमें ख़ासि तौर ते संदनि जो जेको सूरु आहे उहो हिकांदो थो थिए। ऐं असांजे डेंगी मंझि वरी जेकॾहिं बुखार त सभिनी मंझि आहे, मलेरिया मंझि बि आहे, पर डेंगी मंझि जॾहिं उहो तब्दील थिए थो डेंगी हेमरेजिक फीवर, त उन में इंसान जा जेके प्लेटलेट्स या रत जा उहे जुज़ा जेके रत खे घाटो रखनि था उहे छिड़ा थी था वञनि ऐं माण्हू ब्लीडिंग जो शिकार थिए थो। ऐं जंहिंखे हिकिड़े क़िस्म जे ऐं हिन में चिकनगुनिया में वरी माण्हू जो संद जेके आहिनि उहे उन्हनि में सूरु थिए थो ऐं हिकिड़ो माज़ूरी जो थियो। चिकनगुनिया खे ॿोली जो मूं अॻे बि ॿुधायो लफ़्ज़ आहे, उनजो मतिलबु ई आहे त थोरो जीअं माण्हू ॾोड़ो थी हले, इन चिकनगुनिया जो उन ॿोली जी माना इहा आहे त ॾोड़े करण वारो बुखार। ऐं मतिलबु एॾी तकलीफ़ शिदत सां हुजे जो माण्हू उन शिदत झुकी हले, जीअं पोड़ो माण्हू हले थो, तंहिंजे करे इहो उन ॿोली जो आहे लफ़्ज़, मतिलबु इहो ई आहे, उन खां मथे कोन्हे। उन खां सवाइ जेको आहे उहो असां वटि ॿियो अचे थो एयरबॉर्न डिज़ीज़िस, छाकाणि हवा गरम थी थिए ऐं हवा ऐं बरसातूं ऐं तूफ़ान ऐं उहे घणा था थियनि, तंहिंजे करे असां वटि ड्रॉपलेट इन्फेक्शन जंहिंमें TB आहे ऐं ॿियूं जेके अहिड़ियूं बीमारियूं आहिनि, नमूनिया आहे या जेके बि असां वटि ख़ासि तौर ते उहे वधनि थियूं। ऐं टी ॻाल्हि जेका आहे उहा आहे त चमड़ी जूं बीमारियूं बि जेके इन्फेस्टेशन्स आहिनि, जूं आहिनि, ॿिया आहिनि, छाकाणि जेतिरी गर्मी वधीक हूंदी
ओतिरो इंसेक्ट हिकिड़ो त पखड़ंदा घणा, थींदा घणा, अफ़ज़ाइश उन्हनि वधंदी में माण्हुनि जो इंटरेक्शन जेको आहे उहो उन्हनि सां वधीक थींदो, तंहिंजे करे उहे सभई बीमारियूं हाणे इहा रिसर्च अची चुकी आहे त हिन वक़्तु जेके इंसाननि जो अमवात दुनिया में थियनि पिया उन में 12% यानी 100 मंझां 12 जेके आहिनि उहे माण्हू बची सघिया थिए, पर छाकाणि त टेम्परेचर ऐं उन जे करे उन्हनि जी फिज़ियालॉजी, उन्हनि इंसेक्ट जी फिज़ियालॉजी ऐं उन्हनि बीमारियुनि जी जेका ख़ासि तौर ते माण्हू जी जेका इम्यूनिटी आहे उहा जॾहिं टेम्परेचर वधे थो उन स्ट्रेस जे करे हू बि घटिजे। यानी क्लाइमेट चेंज जे करे इहे सभु शयूं इन्हनि जो असरात ईअं करे मूंखे डॉक्टर हुसैन बख्श ब्रेक लाइ चयो पियो वञे, नंढिड़ो ब्रेक वठंदासीं, ब्रेक खां पोइ वापसि ईंदासीं त पाण इन्हनि बीमारियुनि जे हवाले सां ॾिसंदासीं त इहे बीमारियूं कहिड़े तरीक़े सां ऐं उन जा बचाव कहिड़ा आहिनि। ॿियो प्रोग्राम में नंढड़ी साई खां पोइ जल्दी था मोटो, असां सां गॾु रहिजो। वेलकम बैक व्यूअर्स। प्रोग्राम में नंढड़ी साई खां पोइ हिकु दफ़ो ॿीहर हाज़िर आहियूं ऐं असां सां गॾु आहिनि प्रोफेसर डॉक्टर हुसैन बख्श कोलाची साहब। डॉक्टर कोलाची, ही क्लाइमेट चेंज जे करे इहे सभु जेके बीमारियूं थियूं आहिनि उन्हनि में शिदत बि आई आहे ऐं इहे जेके बीमारियूं जेके कुझु वक़्तु पहिरीं असां ॿुधियूं ई कोन हुयूं, उन्हनि जो इंसिडेंस वधी बि रहियो आहे, त हाणे इन्हनि बीमारियुनि जे सबबनि ते असां अचूं था त इन जा सबब कहिड़ा कहिड़ा आहिनि ऐं कहिड़े तरीक़े सां इन्हनि खां असां बचाव करे सघूं था, प्रिवेंटिव मेयर्स वटि जेके आम बीमारियूं आहिनि हिकिड़ियूं त जीअं मूं चयो ओरल ओरोफिकल आहिनि जेके बीमारियूं, उन्हनि जे लाइ त असांखे पाणी जो साफ़ इस्तेमालु, हथनि जो धोइणु ऐं साबुण जो वधि मां वधि इस्तेमालु करणु, इहे असांजे टिशू पेपर इहे असांजो मामिलो हल कोन करे सघंदा, जंहिंजो असां वटि कल्चर हले पियो तीअं सम्झनि था त इहे उछलाए तव्हां वरी रोडनि रस्तनि ते जिते बि आहे त उन सां वधीक तव्हां इन्फेक्शन जी चैन खे जेको आहे सो वॉशिंग हैंड्स ऐं जेके असांजा सोर्सिस ऑफ वाटर आहिनि, सही यानी पाणी जा ज़रिया, चाहे उहे वाह हुजनि, चाहे उहे डंडूं हुजनि, चाहे उहे तालाब हुजनि, उन्हनि खे सेफ रखिणो आहे। उन्हनि जी 4 दीवारियुनि जो, उन्हनि जी जेको हेठि जेके तलाउ जा जेके ज़मीन जा आहिनि उहे टुटल न हुजनि। मतिलबु बोरिंग जो पाणी बि असां वटि इस्तेमालु थिए थो, अॼु बि खूहनि जो इस्तेमालु मुख़्तलिफ़ वाटर जेको सोर्सिस आहिनि उन्हनि खे असांखे सेफ ऐं प्रोटेक्टेड करिणो आहे। उन्हनि में ख़ासि तौर ते जॾहिं ॿोॾूं थियनि थियूं त पीअण जो पाणी ऐं गटर जो पाणी उनखे निकाल नथो करे सघे, जंहिंजो वॾो मिसाल कराची आहे, हैदराबाद आहे, तव्हां क्रॉस कोन करे सघंदो, न पीअण जे पाणी जी ख़बर पवंदी न गटरनि जी। इहो दुनिया जे सभिनी वॾनि शहरनि में इहो मसइलो ख़ासि तौर ते क्लाइमेट चेंज सां आहे, त उन जे लाइ साॻी डायरिया, डायसेंट्री, जंहिंखे असां गैस्ट्रोएंट्राइटिस बि चऊं था, जंहिंमें उल्टी बि अची सघे थी, इहे सभु बीमारियूं उते वधी वेंदियूं, छाकाणि हाणे तव्हांजी पाणी जो ऐं जेसीं ताईं उहा बरसाति बीहे, ॿोॾि बीहे त ऐं असांजो जेको ड्रेनेज सिस्टम आहे उहो अॻे ई थोरो डिफेक्टिव आहे। टी ॻाल्हि इहा आहे त कुझु क्लाइमेट चेंज जे करे जेकी जीअं बर्ड फ्लू हिकिड़ी जेका डिज़ीज़ अॻे कुकड़नि में कान हुई, असां ऐं तव्हां कोन, H1N1 जी जेका नज़लो ज़ुकाम असां ॿुधंदासीं उहो पखियुनि जो ई हिकिड़ो नज़लो, पर उनजो ख़ासि हिकिड़ो वायरस आहे जंहिंखे H1N1 चवनि था। उहो बि के पखी हुआ जेके गर्मी जे करे उन्हनि पटनि खे उन्हनि खे छॾिणो पियो, उहे वरी ॿियनि थधनि हंधनि ते पहुता, जंहिंमें यूरोप में ऐं ॿियनि मुल्कनि में इहो बर्ड फ्लू जेको आहे उहो बि सिधो सो क्लाइमेट चेंज जे करे जेको आहे सो आयो हो। ऐं जीअं मूं तव्हांखे ॿुधायो त 12% डेथ जेके आहिनि उहा रिसर्च ॿुधाए थी दे आर क्लाइमेट रिलेटेड डिज़ीज़िस काज़ डेथ्स। ऐं इहो बि आहे त हर साल क्लाइमेट चेंज जे करे 2.5 लख माण्हू अॻिए वधीक जेके आहिनि से उन्हनि जी जान वेंदी हली इन्हनि क्लाइमेट चेंज जे करे। इहो तव्हां डायरेक्ट साइंस जेकॾहिं अॼुकल्ह हर कंहिं वटि नेट आहे, हर कंहिं वटि मोबाइल फ़ोन आहे, तव्हां डायरेक्ट साइंस लिखंदो ऐं क्लाइमेट चेंज ऐं डिज़ीज़ लिखंदो त इहे तव्हांखे अंग अखर उन ते मिली वेंदा हलिया। हाणे जेको बाकू में या अज़रबाईजान में जेको कॉन्फ्रेंस पई हले उहा हले पई ग्लोबल वार्मिंग ते, यानी टेम्परेचर जे वधण खे जेसीं ताईं असां
रोकींदासीं न तेसीं ताईं क्लाइमेट चेंज ऐं उनजा इफेक्ट रोकबा न। उन जे लाइ जेके सबब आहिनि, जीअं तव्हां पुछो बीमारियुनि जा सबब, तीअं वरी क्लाइमेट चेंज जा सबब आहिनि। सभ खां वधीक जेको सबब आहे, जंहिंजो हिकिड़ो मिसाल हींअर पंजाब शिकार थियो आहे। तव्हां ॾिसो त स्कूल बंदि थी विया हलिया, लाहौर बंदि थी वियो, मुल्तान बंदि थी वियो, जंहिंखे असां एयर क्वालिटी इंडेक्स चऊं था, उहो वधि मां वधि 100 ते हुजे, 50 ते हुजे, 200 ते हुजे, उहो 1100 ऐं 2200 ते वञी पहुतो। ऐं बिल्कुलु जेको आहे सो तव्हांजी लाइफ जेका आहे, ऐं 20 लख खनि माण्हुनि जी जेका फिगर आहे, उहे रुॻो अस्पताल में साह जे बीमारियुनि ऐं उहे को वायरस जे करे कोन हुआ, उहो डायरेक्टली इहे हुआ। ऐं असांजा डॉक्टर, पैरामेडिकल, इहे सभु इन्हनि में अफेक्ट। इहो त हिकिड़ो असां वटि तव्हां कुझु ॾींहंनि जूं अख़बारूं खणंदो, हाणे त कुझु बहितर थी वियो हलियो। किथे बहितर आहे साईं? लाहौर हिन वक़्तु बि दुनिया जो पहिरियों नंबर एयर क्वालिटी त आहे, पर कुझु फॉग जेको आहे उन जे लाइ तव्हां अंदाज़ो लॻायो त पूरी हुकूमत जेका आहे सा उहा आहे त इहे अहिड़े क़िस्म जो जेको असां वटि हीट वेव्स जो कई दफ़ा हिते तव्हां ॾिसो त लहरूं आयूं आहिनि, जंहिंमें इलाही सारो नुक़सानु थियो आहे। त हाणे अचूं था त असां वटि जेका वेक्टर बॉर्न डिज़ीज़िस आहिनि, वेक्टर खे घिम ऐं गर्मी थोरी वधीक खपे थी। ऐं मिसाल तौरु मक्खियूं, मच्छर तव्हां ॾिसंदो सियारे में घटि हूंदा, ऐं वरी जेका हिन में समर जी सीज़न या जेका हीअ हले थी जुलाई, अगस्त, सेप्टेंबर, उन में इहे जेके आहिनि से वधीक थींदा। मलेरिया त अॻे ई असांजे मुल्क में हुई ऐं उहा वधी आहे, ऐं उन जा जेके असरात आहिनि या उन जे कंट्रोल जा जेके तरीक़ा आहिनि, उन्हनि खे असांखे अञा बहितर करणो पवंदो। कुझु वैक्सीन्स ॿारनि जे लाइ आयल आहिनि, उन्हनि जो बि इस्तेमालु थी सघे थो। डेंगी असां वटि नए सिरे सां मुंहुं खणे पियो, उन जे लाइ मच्छरदानी जो इस्तेमालु वेक्टर खां बचण जे लाइ वॾो खां वॾो हथियार आहे मच्छरदानी, नेट जो इस्तेमालु। हा, मच्छरदानी जो इस्तेमालु असां वटि अञा एतिरो क़ाबिल क़बूल न थियो आहे। असां ई बहितरीनु असांजा आर्किटेक्चर ऐं टाउन प्लानिंग वारा बहितरीनु बंगला वंगला त ठाहिनि पिया, पर मच्छरदानी जो अञा असां वटि, तंहिंजे करे उनजी अवेयरनेस, हालांकि हुकूमत सिंध पोइ दफ़ा मलेरिया जो डायरेक्टर पाण सां गॾो त लखनि जे तादाद में विरहायूं बियूं आहिनि, पर उन्हनि जो सही इस्तेमालु, मिसाल तौरु डेंगी जो जेको मच्छर आहे उहो ॾींहं जो थो खाए, असां मच्छरदानी बदंदासीं राति जो, ऐं ख़ासि तौर ते सुबुह जो टाइम ऐं शाम जे टाइम इहो वधीक थो खाए, त उन वक़्तु असां पंहिंजी जेका ड्रेस आहे उन खे बहितर करे सघूं था। ऐं जिते बि थोरो बुख़ार जी जंहिंखे फेब्राइल इलनेसिस चऊं था, उन जा असां वटि स्पेशलिस्ट ॾाढा घटि आहिनि। असां वटि GPs आहिनि, असां वटि मेडिसन जा प्रोफेसर आहिनि, असां वटि सर्जन आहिनि, पर जेको बुख़ार असां वटि हिकिड़ो ख़ासि क़िस्म जो सिम्पटम आहे, जेको बि ॿुधाए उन डॉक्टर, तंहिंजे करे असांजे डॉक्टरनि जी तरबियत, रिफ्रेशर कोर्सिस, पैरामेडिक्स ऐं उन्हनि जो असांखे इन ते वधीक ध्यानु ॾियणो आहे। ऐं असां वटि जेके दवाऊं आहिनि उहे बि हर वक़्तु अवेलेबल हुजनि ऐं सस्तियूं हुजनि, ऐं हिते लोकली असां ठाहिण जो कोशिशि करियूं। असां वटि हर शइ जेका अचे पई उहा तव्हां ॾिसंदो त उन ते अलाए कहिड़ो मेड इन फलाणो लिखियलु हूंदो। तंहिंजे करे दवाउनि जे सिलसिले में बि हुकूमत खे खपे त हू ख़ासि तौर ते इहे जेके क्लाइमेट चेंज वारियूं जेके डिज़ीज़िस आहिनि उहे इस्पतालनि में ॾिए, ऐं इस्पतालनि जी जेका कंस्ट्रक्शन आहे उन मंझि बि क्लाइमेट चेंज खे रोकण जे लाइ बिजली जो हुजणु, सोलर सिस्टम जो हुजणु। अॼुकल्ह त विंड टेक्नोलॉजी अची वई आहे हली, त जेकॾहिं असां वटि त हवा हैदराबाद में त तमामु घणी आहे, इहे दुनिया में त इहे सभु शयूं इम्प्लीमेंटेड आहिनि, पर इहे असां वटि इन खे ग्रीन एनर्जी इन जे करे चवनि था जो इन में दूंहों नथो थिए। एग्ज़ैक्टली, हाणे दूंहें मञा कहिड़ी बि शइ, चाहे उहो असांजे घर जो दूंहों आहे, चाहे उहो गाॾी जो दूंहों आहे, चाहे उहो कंहिं वॾी होटल जो दूंहों आहे, चाहे उहो कंहिं वॾी फैक्ट्री जो दूंहों आहे, जेसीं ताईं असां इन खे जंहिंखे उहो कार्बन फुटप्रिंट पिया चवनि, कार्बन डाइऑक्साइड फुटप्रिंट या ग्रीन हाउस गैसिस पिया चवनि, जेसीं ताईं असां इन्हनि ते ध्यानु न ॾींदासीं, हीउ जेको स्मॉग बि थियो आहे, इन में वाटर वेपर जॾहिं पाणी ऐं दूंहों पाण में मिलंदा त हिकिड़ो रिएक्शन थींदो,
ऐं उन जे करे तव्हांजो हीउ जेको फाग या कोहीड़ो या धुंध जेको आहे सो इहा वधंदी, उन सां तव्हांजी रेस्पायरेटरी या जेके डिज़ीज़िस आहिनि इहे वधंदियूं ऐं नयूं नयूं डिज़ीज़िस जेके आहिनि से उहे खणी सघनि थियूं के खणंदियूं ऐं क्लाइमेट चेंज जे करे तव्हांजी इम्यूनिटी जेका आहे जेका बॉडी जी आहे उहा जेॾीमहिल घटि थींदी त जेके न बि थियण वारियूं जेके बीमारियूं आहिनि उहे जेके आहिनि से खणंदियूं। तंहिंजे करे असांखे एक्सट्रीम वेदर ऐं क्लाइमेट रिलेटेड डिज़ीज़िस जे बारे में वक़्त ब वक़्तु जीअं तव्हां इहो अॼु प्रोग्राम कयो आहे तीअं यूनिवर्सिटियुनि में कॉलेजनि में उन्हनि में इहे जेकॾहिं अवेयरनेस या सुजागी जो कमु थींदो पंहिंजी ॿोली में पंहिंजे माहौल में ऐं सिहत ते जेतिरो बि तव्हां वधीक ॻाल्हाईंदो चवंदा आहिनि हेल्थ इज़ फेस ऑफ डेवलपमेंट। बिल्कुलु सही। यानी जीअं तव्हांजो चहिरो तव्हांजी ज़िंदगी जे लाइ हिकिड़ी ख़ासि अहमियत रखे थो तीअं सिहत जेका आहे इट इज़ द फेस ऑफ द डेवलपमेंट। अगरि सिहत खे तव्हां न रखियो त तव्हांजी प्रोग्रेस तव्हांजो समाजी उथणु वेहणु इन में ऐं कोन थो चवां त को सॼो मामिलो गड़बड़ थी वेंदो हलियो पर उहा जेका हिकिड़ी जेका बहितरी आहे या जेका क्वालिटी ऑफ लाइफ आहे उहा उन में नज़र कान्हे। वो डेफिनेटली उहा क्वालिटी ऑफ लाइफ जेका आहे सा मुतासिर थींदी जेकॾहिं तव्हां हेल्दी न आहियो त न सिर्फ़ु तव्हांजी पंहिंजी सिहत बल्कि तव्हां सॼी सोसाइटी जे हाणे हिकिड़ो ॿियो पैगाम आउं ॾेई छॾियां तव्हांखे त जेको क्लाइमेट चेंज जी जेका COP29 पई थिए उन में मुताबिक़ कुझु मुल्क आहिनि जेके धुओं घणो कारखाननि मां पिया कढनि उहे ऐं जेके मुल्क आहिनि जिते जीअं थोरो घणो असां वटि ज़राअत आहे फैक्ट्रियूं कोन्हे पाकिस्तान जेको आहे उहो 8 नंबर ते क्लाइमेट चेंज जो अफेक्टेड मुल्क आहे ऐं पॉपुलेशन जे हिसाब सां असीं जेको आहियूं सो बि दुनिया जो कोई 5-6 नंबर ते पहुची विया आहियूं हलिया त हिकिड़े पासे इंसानी आबादी हिकिड़े पासे ई क्लाइमेट चेंज ऐं जेको हुननि रखियो आहे कार्बन जे लाइ या प्री इंडस्ट्रियल इरा खां वठी हेसिन ताईं त भई तव्हां 1.5 सेंटीमीटर यानी सी खां तव्हां मथे जेको आहे सो तव्हांजो टेम्परेचर डिग्री सी जंहिंखे सेंटीग्रेड बि चऊं था हाणे उहो ऑलरेडी 1.5 खां टिपे पियो इलाही सारनि मुल्कनि में टिपे पियो थी सघे थो पाकिस्तान में बि हुजे त जेॾीमहिल बि इहो प्री इंडस्ट्रियल टेम्परेचर खां 1.5 डिग्री सी मथे थियो एवरेज टेम्परेचर यानी सॼे साल जो तॾहिं हिते जो वेक्टर जो बिहेवियर चेंज थींदो मच्छर हिते जेके थींदा उहे कुझु ॿिए नमूने जा हूंदा बीमारियुनि जो पैटर्न ॿिए नमूने जो थींदो इवन तव्हांजी जेका सिज लहण या जेके तव्हांजा ॾिसो सियारो नंढो थी वियो हले हींअर पाण नवंबर में वेठा आहियूं त आउं कोट पाए वेठो आहियां अवां त अञा कोट बि कोन्हे तव्हां शहर में निकिरंदो त वकील वीचारा कोट पाए पिया हलनि बाक़ी त एग्ज़ैक्टली न त नवंबर में एतिरी सर्दी पइजी वेंदी त उन जे लाइ तव्हांजा फसल जेको कणक खे सर्दी खपे इलाही सारियूं भाॼियूं आहिनि फ्रूट आहिनि त तव्हांजो पूरो एनवायरमेंट जेको आहे उहो अफेक्टेड थींदो ऐं एनवायरमेंटल रिलेटेड डिज़ीज़िस जेके आहिनि जेके मूं कुझु त इहे तव्हांखे ॿुधायूं एग्ज़ैक्टली हीअ त सिर्फ़ु जेको पाण हेल्थ जे हवाले सां ॻाल्हायूं था पर हिन जा जेके असरात आहिनि उहे थ्रू आउट सॼे सिस्टम ते आहिनि मसलन जीअं ज़राअत जो तव्हां ज़िक्र कयो त हिन वक़्तु ज़राअत बि असरअंदाज़ आहे इन हवाले सां मूंखे पूरे पाकिस्तान जी त ख़बर न आहे पर आउं सम्झां थो सिंध में जेके हिन वक़्तु जेके कणकूं थियूं आहिनि उन्हनि कणकुनि में बि उहा जेका पैदावारी सलाहियत आहे उहा पैदावारी सलाहियत हींअर नज़र कान पई अचे त दिस मस्ट बी द चेंज ऑफ क्लाइमेट न सो वरी मूंखे नंढी ब्रेक लाइ चए पियो ब्रेक तां वापसि मोटंदासीं त गुफ़्तगू बि जारी रखंदासीं व्यूअर्स प्रोग्राम में वरी नंढी साई खां पोइ जल्दी था मोटूं असां सां गॾु रहिजो वेलकम बैक व्यूअर्स प्रोग्राम में नंढी साई खां पोइ हिकु दफ़ो ॿीहर हाज़िर आहियूं ऐं असां गुफ़्तगू कयूं पिया क्लाइमेट चेंज जे हवाले सां जेके क्लाइमेट जा सिहत ते असर आहिनि उन ते ऐं असां सां गॾु आहिनि प्रोफेसर डॉक्टर हुसैन बख्श कोलाची साहब। डॉक्टर कोलाची नेचुरल वेज़ जेके आहिनि यानी
कुदरती वसीला जिन जे करे असां हिननि बीमारियुनि खां बची सघूं था उन हवाले सां असांखे ॿुधायो। हिकिड़ो त ठीकु आहे महारी आहे जी जी, वॾे खां वॾो आहे वणकारी। जिते बि ग्रीनरी हूंदी, वणकार हूंदी, ॿेला हूंदा, उते ऑक्सीजन घणी थींदी। तव्हांखे ख़बर आहे त ऑक्सीजन कुदरत वारे ठाहिण जे लाइ वणनि ते ड्यूटी लॻाए छॾी। बिल्कुलु सही। त बाबा अव्हांखे इंसाननि खे ऑक्सीजन ॾियणी आहे। ऐं कार्बन जंहिंजी आउं क्लाइमेट चेंज जी ॻाल्हि थो करियां, उहो वरी उहे पंहिंजे सिस्टम में जंहिंखे असां फोटोसिंथेसिस था चऊं, ऐं पोइ ही पन, ही रंग ऐं जेका रौनक थिए थी, त इहा त साइंस अॼु ॾींहं ताईं न कंहिंखे सम्झ में आई आहे, न ईंदी। तंहिंजे करे वणनि खे ईअं सम्झनि त सिहत जो वण आहे, या इन क्लाइमेट चेंज खे जेको वॾे खां वॾे रोकण जो कुदरती जेको तव्हां ॻाल्हि पुछी। ॿियो आहे त असां पंहिंजी जेका लाइफ स्टाइल आहे या जेको ज़िंदगी गुज़ारण जो तरीक़ो आहे, उन खे कुझु असां चेंज करण जी सोच वीचार कयूं। जंहिंमें हिकिड़ो अचे थो जंहिंखे सिकाड्रियन कलाक चयो थो वञे, यानी तव्हां सवेल सुम्हो, सवेल उथो। कुदरत तव्हांखे ठाहियो ई इन मशीनरी में आहे। तव्हां देरि सां सुम्हंदो, देरि सां उथंदो, सिकाड्रियन कलाक तव्हांजो डिस्टर्ब थींदो। ऐं उन मंझि कुझु हार्मोन आहिनि, जंहिंमें मेलाटोनिन बि हिकिड़ो हार्मोन आहे जेको तव्हांजी निंड ऐं जिस्म जे आराम खे ॾिसे थो। ऐं उन खां सवाइ सुबुह जे टाइम जॾहिं तव्हां वॉक करियो था, त उते जेको आहे सो तव्हांखे हिकिड़ा नियर इंफ्रारेड रेज़ जेके कुदरत जा इन सिज जा निकिरनि था, उहे सुबुह जे टाइम निकिरनि था। ऐं उन सां तव्हांजा हैप्पी हार्मोन जेके आहिनि, एंडोर्फिन आहे, तव्हांजो सेरोटोनिन आहे, तव्हांजो डोपामीन आहे, ऐं ख़ासि तौर ते ही जेका मोबाइल फ़ोन ऐं उन जो जेको असां वटि अची रवाजु पियो आहे। ऐं सम्झां थो हाणे त माउरूं जेको ॿारनि खे अॻे परचाईंदियूं हुयूं, झोली ते खणंदियूं हुयूं, कच्छ ते खणंदियूं हुयूं, हाणे उन्हनि मोबाइल वठी ॾिनो आहे, उन ते उहे कार्टून ऐं उहे लॻाए, हाणे उहे उते ई ईअं सम्झो त हिकिड़ो क़िस्म इहो बि थोरो असांखे घटि करिणो पवंदो, ताकी नेचर सां असां ॿाहिरि हलंदासीं, फिरंदासीं, असांजी सर्कुलेशन बहितर थींदी, त उन जो असांजी इम्यूनिटी ते असरु पवंदो, असांजी साइकी ते असरु पवंदो। ठीकु आहे, त इन हिसाब सां असांखे इहो हिकिड़ो कुदरती लाइफ स्टाइल जो जेको आहे उहा चेंज असांजे खाधे जी ख़ासि तौर ते ऐं वेहण जी। हाणे हर को चए थो त बाबा मूंखे उहा लाइफ खपे जिते आउं वेहां ऐं बसि मूंखे हर क़िस्म मूंखे करण जी ज़रूरत का बि शइ न। इवन जेको आहे सो अहिड़ियूं त निकिरी विया आहिनि, तव्हां फ़ोन कयो ऐं उन्हनि जो हिकिड़ो तव्हांखे कार्ड मिली वेंदो, उन में तव्हां जिलेबियूं घुरायो, उन में तव्हां थोरी देरि खां पोइ साइकिल मोटर वारो अची वेंदो, हलियो तव्हां। हा, अॻे त मूं नाश्ते वक़्तु कोन माण्हुनि खे घुराईंदे ॾिठो हो, पर हाणे इहो त इन खे कुदरती खाधा जंहिंमें असां वटि फाइबर्स आहिनि, कार्बोहाइड्रेट्स आहिनि, फ्रूट्स आहिनि, ऐं उन खां सवाइ असां वटि जेको अनाज आहे ऐं सब्जियूं आहिनि, उहो कुदरती पंहिंजे घरनि में उन्हनि वधि मां वधि जेतिरो असां पंहिंजे घरनि जो खाधे खे इस्तेमालु कंदासीं ऐं इहे जेके पैक थियल शयूं घटाईंदासीं, ख़र्च बि घटि थींदो ऐं असांजी सिहत जेका आहे सा ॿियो आहे त जेके टुकनि जा प्रोग्राम आहिनि, वैक्सीनेशन। असां वटि पोलियो नथो ख़तमु थिए। दुनिया जा 2 मुल्क आहिनि, हिकिड़ो पाकिस्तान आहे, हिकिड़ो अफ़गानिस्तान। अफ़गानिस्तान में 2 केस थिया आहिनि, असां वटि 52 केस। तंहिंजे करे इहो बि एनवायरमेंटली हिकिड़ो सैंपल जेके वरिता अथनि, उन्हनि में जेको असांजा गटर नाला आहिनि हीअ आहिनि, उन में इहो वायरस मौजूदु आहे। तंहिंजे करे कोशिशि इहा ई कनि त वैक्सीनेशन जेॾीमहिल बि असांजा ही वैक्सीनेटर अचनि ऐं उन वटि ॿियनि बि बीमारियुनि जा, रोटा वायरस जेको डायरिया जो आहे, ऐं इहे जेके रेस्पायरेटरी डिज़ीज़िस, उन सां इम्यूनिटी वधंदी, त उहो असांखे वधीक आहे। ऐं टी ॻाल्हि इहा आहे त असांजा जेके बि स्कूलनि में शागिर्द आहिनि, उते कंहिं हद ताईं इहा ख़बर पई आहे त कुझु अॻे त पुड़ियूं, पान, सुपारी इहे हूंदियूं हुयूं, पर हाणे तमाकू नोशी खां वधीक कुझु ॿिया अहिड़ा के आइस ऐं अहिड़ा नाला अची विया आहिनि हलिया, त उन्हनि ॿारनि खे उन्हनि शयुनि खां असां बचाईंदासीं। ऐं गर्मी जी असांजी मौसम जी अॼुकल्ह मालूमात वठणु
ईअं मालूमात आहे जीअं पाण वेठा ई प्रोग्राम कयूं त तव्हां रेडियो टीवी अख़बार में ॿियूं ख़बरूं पढ़ो न पढ़ो पर तव्हां जेका मौसमी तब्दीली जूं ख़बरूं हुजनि ऐं असां उन्हनि प्राइमरी सेकेंडरी कॉलेज जे उस्तादनि खे बि चवंदासीं तूं क्लाइमेट चेंज ते अगरि उन जे करिकुलम में उहे सबक़ न आहिनि त उहे बि पढ़ाइणु शुरू कनि जीअं असां हीट वेव्स खां बची सघूं, असां हाई टेम्परेचर जे करे असांजी इम्यूनिटी न घटिजे ऐं कंहिं हद ताईं इहो चयो पियो वञे त असांजे ॿारनि जो जेको थोरो कदु नंढो पियो थिए मुमकिन आहे त उन जो इन क्लाइमेट जे करे तव्हां अॼु ॾिसंदा न कंधार ऐं चमकदार तव्हांजा जेके माण्हू हाणे थोरो तव्हां ॾिसंदव त उन सभिनी खे असांखे जेको आहे उहो असां रोके सघूं था ऐं ख़ासि तौर ते औरतुनि जी सिहत जे सिलसिले छाकाणि माउ सिहत हूंदी त मुआशिरो सिहतमंद हूंदो, माउ पढ़ियल हूंदी त मुआशिरो पढ़ियल हूंदो त औरतुनि जी सिहत जे लाइ असांजे इस्पतालनि में अञा गुंजाइश खे वधाइनि, ॿारनि जी सिहत खे गुंजाइश जे लाइ वधाइनि, डॉक्टर जेके आहिनि उन्हनि जी ट्रेनिंग वधीक कनि, रिसर्च हिकिड़ो नओं अखर आहे ऐं जीअं अॼु तव्हांजो इहो प्रोग्राम आहे न इहो बि हिकिड़े क़िस्म जो जेको मूं अंग अखर ॿुधाया आहिनि इहे बि हिकिड़ो रिसर्च आहे त नंढड़ी नंढड़ी जीअं मूं अॻे बि तव्हांखे ॿुधायो त ईरान में जेको आहे सो मलेरिया हिकिड़े हंधि घणी हुई त उन्हनि औरतुनि खे कंहिं सम्झायो, उन्हनि पंहिंजी चुल्ह जी फुलियार जिते जिते दुॿा हुआ उते उहो फुलियार विझी उन्हनि दुॿनि खे सुकाए छॾियो त मलेरिया या त सफ़ा घटि थी वई या त को चंद माण्हू अची बीमार यानी तव्हां तमामु सवलनि तरीक़नि सां तंहिंजे करे जिते बि दुॿा ॾिसो पाणी बीठल ॾिसो उते तव्हां ईअं सम्झो त इहो चिकनगुनिया इहो तव्हांजो डेंगी साफ़ पाणी में थिए थो ऐं हीअ ॿिया जेके आहिनि से उहे ॿिन्ही पाणी में थी सघनि था त उते तव्हां इहो ख़्यालु कयो त तव्हां इलाही सारियुनि बीमारियुनि ऐं हीअ मलेरिया जेका मौसम थिए थी असांजा फसल पोखण जी मौसम असां ज़रई मुल्क आहियूं ऐं असांजा हारी नारी मज़ूर जेकॾहिं उन ॾींहुं बुख़ार में वरितल हूंदा जंहिं ॿिज छटणो हूंदो जंहिं को हर काइणो हूंदो पाणी भराइणो हा त तव्हां उन मंझि ॾिसो त असांजी जेका पैदावार जेका आहे उहा घटिजी थी वञे ऐं पंहिंजे डॉक्टरनि जा थोरा नंबर अॼुकल्ह मोबाइल फ़ोननि ते आहिनि आउं त चवंदुसि त घटि में घटि 3 डॉक्टरनि जा नंबर तव्हां वटि ॿारनि जे डॉक्टर जो ॿियो जेको जनरल तव्हांजो GP हुजे उन जो ऐं हिकिड़ी अधु लेडी डॉक्टर जो नंबर तव्हां वटि ज़रूरु हुजे ऐं जॾहिं बि किथे उन इस्पताल में वञो त पंहिंजी बीमारी खां पोइ थोरो उते जेके तव्हांजे इलाइक़े में बीमारियूं आहिनि उन्हनि जो बि थोरो उन्हनि खां मशवरो वठी वरी वञी पंहिंजे उताकनि ते ॻोठनि ते स्कूलनि में उन नंढनि नंढनि ॻाल्हियुनि खे मैसेजिस ते इहो न सिर्फ़ु सोसाइटी जे हर माण्हू खे करिणो पवंदो बल्कि सोसाइटी में जिन जो रोल वधीक पॉज़िटिव रोल आहे इहो रोल उन्हनि खे प्ले करिणो पवंदो। तव्हांजी वॾी महिरबानी डॉक्टर हुसैन बख्श कोलाची, थैंक यू वेरी मच। व्यूअर्स, अॼोकी गुफ़्तगू असां क्लाइमेट चेंज जे हवाले सां कई आहे। क्लाइमेट चेंज जेकॾहिं इहा रफ़्तार रही ऐं असांजी आबादी में इज़ाफ़ो थींदो रहियो ऐं असां क्लाइमेट खे चेंज करण जे तरफ़ या तब्दील करण जे तरफ़ न वियासीं त बाक़ी त ज़ाहिर आहे त हिन जा असरात आहिनि जेके सॼे सिस्टम ते सॼी सोसाइटीअ ते पइजी सघनि था, पर जेको हेल्थ या सिहत ते हिन जो इम्पैक्ट आहे उहो एॾो ख़तरनाक हूंदो जो असां उन्हनि बीमारियुनि खे सम्झी बि कोन सघंदासीं ऐं उन्हनि बीमारियुनि में एतिरो वकोड़जी विचिड़जी वेंदासीं जो पोइ उन जा न इलाज असां करे सघंदासीं न उन जो छुटकारो थी सघंदो। सो असांखे इन हवाले सां इहा कोशिशि करणी आहे त न सिर्फ़ु पंहिंजे सोसाइटीअ में हिकिड़ो साफ़ सुथरो एनवायरमेंट रखूं ताकी सॼी दुनिया जो एनवायरमेंट बहितर थी सघे। वण इम्पॉर्टेंट आहिनि, इन हवाले सां वणनि खे जेतिरो थी सघे ओतिरो पोखण जी कोशिशि कयूं ताकी वण हिन एनवायरमेंट खे बहितर रखण जो ज़रियो बणिजी सघनि ऐं असांजे हिन सोसाइटीअ मां एनवायरमेंट जो जेको चेंज आहे उहो पॉज़िटिव थियणु खपे। ईंदड़ प्रोग्राम ताईं असांखे ॾींदा इजाज़त। तव्हांजी राय जो इंतज़ारु रहंदो। अल्लाह भाई।